এখন বুলেট কাটতে হবে। দোকানে আছি, বাজার পেয়েছি, কুরকুরে খাইছি, খেলেছি, গাদ্দি পিড়া, লাল চপ খারাপ গেছে। তারপরে কালা যাওয়াতে বাজে কি आज बड़ी स्कूल छुट्टी, आज संडे, आज पूरा छुट्टी डिस्क बुढ़ा तुमको गोठा मारूंगी, इधर माँ को गोठा मारती, इधर दीदी को गोठा मारती, इधर तुमको गोठा मारूंगी, इधर मुझे दीदी काटी मारूंगी भी বন্ধ হলো পুকুরি নাই তবে ঠিক